जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के 3 गो बोलबम गाना की जौन की फाइनली रिलीज हो गई और पूरा तरह से धूम मचा रहा बा। अब आप सबको बता दी आज ही सुबह तीसरा बोलबम गाना पवन सिंह का रिलीज हुई जौन की काफी धाकड़ व्यूज अभी ले रहा बा, यानी वो गाना पर मिल रहा बा। लेकिन साफ तौर पे बता दी हम एक वीडियो में बात कर रहा बानी पवन सिंह और रवि पंडित के जोड़ी के कॉमेडी बोलबम गाना। जी हाँ भी, आप सबके काफी दिन से अपडेट ही सुने में आवत हुई कि पवन सिंह के बहुत जल्द बोलबम में एक कॉमेडी धमाका होने वाला बा, जौन पवन सिंह और रवि पंडित के जोड़ी बतौर नजर आई। जौना वीडियो गाना के डायरेक्टर भी रही हैं रवि पंडित। साफ तौर पे बता दी भैया, लाजवाब गाना जौना गाना के लिए पवन सिंह और प्रियंका सिंह फाइनली बता दी रवि पंडित के डायरेक्शन में वीडियो जौन की शूट कंप्लीट हो चुकल बटे। फाइनली अब आप सबके बीच आवे वाला बा। जी हाँ भैया, गाना के एक किरदार आप सबके देखा रहा बनी, डिस्प्ले पे देख सकते हैं पवन सिंह और रवि पंडित यही भूमिका में नजर आवल वालो नया कॉमेडी गाना में। जी अभी हाथ में देख ही रहल बनी पुदीना ले ले लो। साफ तौर पे बता दी भैया, पुदीना ये हसीना गाना एक जोड़ी के जौन की लोकगीत पूरा तरह से धूम मचीले बा, अभी भी पूरा तरह से धूम मचा रहा बा। तो फाइनली आप सबके कॉमेडी गाना एक जोड़ी की इंतजार रहा। तो पुदीना के अपार सफलता के बाद जोड़ी अब आप सबके बीच नजर आवल बा बोलबम धमाका में, जौन की एक कॉमेडी धमाका हुई। तो फाइनली आप सबके बता दी भैया, अगला गाना उहे आवेला बा। जी हाँ भैया, अगला गाना कॉमेडी गाना ही आवेला बा। फाइनली आज गाना तीसरा रिलीज हो गई बटे, चौथा बहुत जल्द भैया आई। और जौन भी अपडेट आई कि कब रिलीज हुई सारा आप सबके बताएं। लेकिन फाइनली इतने जानी कि चौथा गाना कॉमेडी गाना ही आवे वाला बटे, जौना के बहुत जल्द आप सबके बीच बड़ा ही अपडेट आवे वाला बा कि कब रिलीज हुई। फाइनली आप सबके बता दी भैया, तो पोस्टर कमिंग सून में बा, बहुत जल्द आप सबके बीच पोस्टर आ रहा बा वो गाना के, जौन की गाना जब आई तो पूरा तरह से धूम मचा दी। तो भैया तैयार रही पवन सिंह और रवि पंडित के जोरदार कॉमेडी बोलबम वीडियो सॉन्ग के इंतजार में आप सब तैयार रही। बहुत जल्द धमाका होके वाला बा। फिलहाल पोस्टर कमिंग सून में बा और रिलीज डेट भी कमिंग सून में बा। बहुत जल्द आप सबके बीच आवे वाला बा पोस्टर भी। तो जी हाँ भी, आप सब बताइए कि ये जोड़ी के कॉमेडी गाना आई तो कितना ज्यादा धूम मचे और कितना आप सब उतावला बनी कॉमेडी गाना देखे खातिर जरूर कमेंट बॉक्स में बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करिए।